हाय, तन्नै 1 घंटा हो गया रुक्का मारे, सुणदा कोनी के? जा, बाहरी हो रही है। हाँ माँ, बाहरी हो रही हूँ। बता। कान तो खोल दूंगी तेरे मैं। घणी टाटा ना करे, ठीक सै? क्यां तै कोनी करे? बावली हूँ के बोली हूँ के याणी हूँ मैं, हैं? मन्नै ना बेरा के सै, मन्नै संतरा खाण दे, भूख लाग रही सै। तेरे गिटण की आग लाग रही, मेरे भी चाकी जी मारी थी। माँ, एक तो इन्हां हाथां नै कंट्रोल में रख लिया कर, ना तोड़ के दूसरा हाथ में दे दूंगी, कड़ा तू। ना, ना, इतने हुए हाथ कोनी मेरे, तू हाथ तोड़ के मेरे हाथ में दे देगी। मन्नै एक मारा ना तो कंध के चिप जाएगी। फिर मेरा भी हाथ सै, बेशक तो सासू लागदी हो, घाट में भी ना घालूंगी। तेरी इतनी हिम्मत है, तू मेरे पै हाथ ठाओगी? मेरी सासू आली नै मैं बुड़कियां गेला खा जूंगी। घणी टा टा करण की जरूरत ना सै, जो चुंडा करके हांडे है ना, पकड़ के नै ना हवा में टांग दूंगी तन्नै। फालतू ना बोलै, कदे न्यू सोचै, ये बाबरे खिंडा कै मैडम हो रही है। मैं तो हूँ। तू? हाँ। कदे ना बणै मैडम है। मैं तो नुए बणूंगी। बणेगी। तेरै आड़ै आके है ना, पांख लागी, आई थी ना, जद तन्नै बोलणा भी कोनी आया करता। इब आ गया नै, इब मैं बराबर की टक्कर ले हूँ ना तेरी। तो नू सोच लिया कर, मेरे तै सवाल जवाब ना करया कर तो अच्छा रहेगा तेरे खातर। तेरा हाथ सै ना, चा खुद भी बणा सकै है। ओए, मैं चा बणाऊंगी? क्यों, तेरे हाथ टूट रहे सैं? तेरी धोक मारांगे। मार ले ना, जा, वो दीवार है, ले आ ना। घणी फालतू ना बोलै, तेरा मार मार के आड़े गोबर काढ दूंगी, कदे घणी स्याणी बण रही हो ना। गोबर तू तो बेरा नी के काढेगी, जो घणा चलावै है ना, तोड़वा के मानेगी कुआं। मैं न्यू कहूँ घणी फाइटर बणन नै रहण दे, आगी के समझ में, टांग पर टांग धर के पाड़ दूंगी, फिर माड़ा न्यू सोचूं, छोरा का ढूंढ उजड़ जाएगा। हाँ, तो दूसरा बसवा लिए, मन्नै कोई शौक कोनी ढूंढ बसाण के, तन्नै चाह पीणी ना खुद बणा ले। हाँ। दोबारा मेरे तै कह ना दिए चाह की, एक कप मेरा भी बणा दिए। चाह तो तेरे पै बणवाणी, हाँ, घाट में भी कोनी। आगी समझ में? मुंह तो बाहर बाहर बोले जाएगी, तन्नै मैं बताऊंगी। एक भी चीज ढंग की नहीं आ रही, बैठी बैठी बोर होऊं हूँ। के फोन में माथा मार लूं। देख ले, टीवी चला के अब फोन में लाग रही है। टीवी तै बोर होगी मैं, अब फोन चला चला के भी बोर होगी। अच्छा। मैं थोड़ी बोर होगी। किते बाहर चालां घूमण, शॉपिंग ही करा ल्यो। चल, तन्नै कद ना है, तेरे रुपये कमा राखे बाबू नै। वो तो मन्नै बेरा है। पर एक मेरा मन नू कही जा है कि थोड़ी बहुत सेविंग राख लूं खुद के धोरै। एक टाइम पर थम नहीं हो घर नै, तो मेरे धोरै भी तो रुपये होने चाहिए। फिर तन्नै के खर्च करने जरूरी है? तेरे धोरै रुपये हैं, मैं तेरे धोरै सेव राख, मैं आप करवा ल्याऊंगा शॉपिंग। अब नया शोरूम खुल्या हांसी में। हैं? हाँ। चलो फिर उसे में चालां आज। चल, मैं के नाटूं तन्नै। ठीक है, पर वो मैं न्यू कहूं थी। हाँ। इबकार थोड़ा एक्स्ट्रा सामान लाणा पड़ेगा मन्नै। अरे कोई दिक्कत कोनी, तन्नै जो लेके आणा ना, सारी चीज ले आइए। नुए तो अच्छे लागो मन्नै आप। मेरी कोई बात नै नहीं मना करते, जो कह दूं ना वो हाँ ठीक है, कर लेंगे। अब तू चिंता ना करे, आज खाणा भी बाहर खा के आवांगे। हैं? हाँ। ओहो, मौज होगी आज तो मेरी। तमनै बेरा सुबह की ना मैं बैठी बैठी बोर होण लाग रही थी, इब थोड़ा मूड ठीक होया है थारे तै बात करके। अर नई मूवी भी आ रही है, वो रोमियो, कहो तो वा भी दिखा ल्याऊं। हैं, साची? वो भी कई दिन हो गए थिएटर में गए ना हां आपां, इस बहाने थिएटर में भी चल पड़ांगे। फिर तन्नै क्यां की ना है, तू कहोगी ना, वही चीज होगी। नू तो मन्नै पूरा भरोसा है, जिबे तो लव मैरिज कर रखी मन्नै आपके गेली। नी आज के टाइम में ना थमनै बेरा है के चाल रहा है के नी, कोई किसे विश्वास ना करया करे। अर मन्नै तो है ना खुद तै ज्यादा थारे पे विश्वास है। तन्नै विश्वास है ना, जदे तो अपनी लव मैरिज होगी, नहीं कड़ै अपनी शादी होती। देखो, सारी बात ठीक है ये, पर कदे आपां बाहर जावां अर पाछै थारी माँ का का करे, फिर वा बात बर्दाश्त नहीं होगी मेरे। माँ करी जाएगी कह कह, तन्नै के सुणन की जरूरत है? थम एक काम करो, उसनै शांति तै बिठाओ धोरै अर कह द्यो कि भई या आ रही है ना तो मेरी रिस्पॉन्सिबिलिटी है, जो इसनै अच्छा लागेगा वो काम मैं करूंगा, तो तू क्यों बीच में बोल्या करे? देख, माँ नै बताऊंगा ना तो आप इन्हें बाहर कोनी जाण देगी। आप इन्हें क्यां तै बताणी है, आप ही घूम घाम के आवांगे, आपे बेरा पट जाएगा। यो ठीक रहेगा। हाँ। बिना बताए चालां। ठीक है। तो चलो, मैं पर्स ठा ल्यूं। चल, तैयार हो ले तू। ना, मैं तैयार ही हूँ, चल, नू ही चलूंगी मैं। ठीक सै, मन्नै तो दे कुर्ते, यहीं पहर के चलूंगा मैं। वो काढ रखे हैं, बेड पे धरे हैं। चल, आजा। चलो। इसनै पी के मरेगा, हैं? लेवे 24 घंटे इन्नै ठाया रहे है। यार, आडी बात तो नहीं आवेंगे। आडी बात ना आंदी, ठीक बात कर दूं जब तो थारै मिर्ची लागे है। यार, एक बात बता दे, या पीण की चीज सै के? फिर के करे इसका? तो मेरे गैल खसके पाड़ने आवा तने घर में, और भी तो होंगे। औरां गैल पाड़ कोन सकदी ना खसके तो मैं। इब नू बता, वो अपनी बहू ने लेकर शॉपिंग करवाण चला गया, तेरी मैं दुश्मन सूं के, हैं? तन्ने कदे रीस आवगी के कोन आवे? देश तो गोबर खा है, तन्ने भी खाणा है। यो जो गोबर है ना, यो थारे घर क्यां ने अच्छा लागे, उन्हें खुआ दे जाके ने। जो मैं बात कहूँ ना, पहला उस पर गौर कर ले। ले चाल शॉपिंग करवाने। कै दिन हो गए कहंदी ने, नू बेरा है के? मेरी बात पर तो कोई गौर ए ना करता तू। तेरा तो रोज का काम सै, तन्ने तो धन में आग लगाण का मतलब है। नू कह रोज का काम सै, साल भर हो गए किते ले जाया। आई है उदन के तन्ने या रट छोड़ी है के? महीने में चार बार तो तेरी शॉपिंग हो जा है, 15 बार तो ऑनलाइन मंगा ले है सामान है। कद सी करवा लिया शॉपिंग, हैं? कदे बाजार का मुंह दिखाया है के, अक इस बाजार में यू सामान मिला सै? अर तू बाजार ना फूक दे, मन्ने ना जाणा, भाड़ में जाओ बाजार, उस तेरी महारानी ने टिका ले, माइंड बैंड बोला है मेरे तै। मैं हाथ जोड़ के तेरा आगे, मेरा पैंडा छोड़ दे तू। जरूरी था के परथाला करवाणा? मन्ने ना कही थी, अर ना मैं खुद चाल के आई, ब्याहण गया था ना जब आई थी आड़े। मेरे पर बहुत बड़ी गलती हो रही है, ब्याह कर लिया, अर वो भी तेरे गैल है। के कहना चाहवे है? पछता रहा हूँ मैं। हाँ, फिर तू जा कोर्ट में, कागज ले तैयार करवा के तलाक आले, इब करे साइन। कर देगी? नू कर, कागज तो मैं बनवा लूंगा, पर तू थारा घरां जा, मोड़े भेज दूंगा मैं कागज। मैं ना जाऊँ, याड़े रहूंगी, न्यू छाती पर मूंग दलूंगी थारे। और जो चाहिए ना, मन्ने वो ल्या के दिया करो बाजार में तै। तेरे बाप के भी नुए कह्या करदी। कह्या करदी, बाप था मेरा वो। अरे तू लोग सै, तेरे ते भी नुए कहूंगी। साले में दो दो पिस्या ना नू रोई जा सारी हाण। वो तो रोवेंगे। जुकर तू रोन लग रहा है, उनका भी तो। देख, घर के बारे में कुछ ना कह दिए, ठीक सै? घटिया आदमी, पहले अपना कानी जाके देख लियो, थाम किसक सो। म्हाम तो जमा एक नंबर के सां, सां कोनी थे। एक नंबर के घटिया, जब बे तो मैं भी कहूँ, एक नंबर के घटिया माणस हो थामे। घटिया सां ना, फिर छोड़ देगा तो कोनी पैंडा। क्यों गया था? कड़े चाल के जाऊं? सारी हाण खून पीण लाग रही तू मेरा। इतनी आसानी तै पैंडा ना छुटा करे, ठीक सै। पहला देख रही है बात तू। खड़ा हो ले रे, तैयार हो सूं, शॉपिंग करवा लेगी। मैं कोन जांदा। के कैसे? कड़े ना जांदा? ला रुपये दे, एटीएम दे काढ के ना, वापस चली जाऊंगी, कोन जरूरत मन्ने तेरी भी। दे दे। अरे जा तो इबे। नू आवे है ना लाइन पे, जै कहण तै पहला आ जा तो। बापू कड़े मर रहा है। ओहो, नरा घास हो गया। और वो खेत में तो टंकी लेनी पड़ेगी, इसमें स्प्रे मारनी पड़ेगी। इतना काटने में तो की आवे है भाई, स्प्रे फूक देगी इसने सारे ने। तू मन्ने नू बता दे बाबू। हाँ बेटा। तन्ने यो अड़ंगा जमा दिखण लाग रहा। हाँ। मैं रोंदा कोन दिखदा? इसा क्यों हो गया बेटा? तू पूछा बाबू या बात? बेटा, तन्ने ही तो पूछूंगा, तू ही तो कहना आया है। पूछना पूछाना के होता बाबू, इतना तो तमने भी दिखदा होगा, या आफत मेरे गला में गलवानी जरूरी थी के? बेटा, ब्याह करवा के गलती कर दी किमे? अर मन्ने तो तेरा अच्छा ही सोचा था, अक छोरे का घर बस जाएगा। बाबू, इसतै अच्छा तो घर ना बसर ने, वो ठीक था। मैं इनको हूँ सवेरे सांझ उठदे बैठदे, वा कैस रखा है मेरा, वो जीना हराम कर रखा है। जब रिश्ता देखण गया तू, ढंग से ओड़ा मतलब पूछताछ कोनी करी था हमने। अब बालक किसे सै, के करे है, कुकर है। बेटा, गाम की चार रिश्तेदारी थी, चारुआं में पूछ के आया था मैं। सारे नू बोले एक नंबर का घर परिवार है। जमा एक नंबर का सा बाबू। मैं तन्ने कहूँ, इनका घर के धोरै फोन मिलाऊँ ना, तो मन्ने ये बेरा कोनी के जवाब सुणन ना मिला है। जमा सारे एक नंबर के, टॉप फर्स्ट क्लास है। बेटा, इसा दिखे तो कोन था नालायक परिवार है, जिसा तू बतावे है। तू ये मेरा पैंडा छुड़वा दे इससे कुकर। मैं छक लिया, मैं हाथ जोड़ू हूँ तेरे आगे। ठीक सै बेटा, मैं आज इसका बाबू गैल अर इसका भाई गैल बात करूंगा। वे किमे कोन कहवे? कदे न्यू सोचता हो कि भाई वे नहीं कहवेंगे ना, तो बेटा मैं लाज भी बांध जानू हूँ। देख लिया बाबू, किसा के लाज बांधेगा, जिसा ये तने पड़थाला करवाया था ना, इसा ही तो लाज बांधेगा। ना, तू सोच ना करे बेटा। कर रखी है बाबू सोच। छोरे के गल में घल तो गई आफत। अर या नू नी बेरा लिकड़ेगी किस बड़े। अर नालायक वो है भी, छोरा नू कह बाबू मन्ने तो टॉप टॉप जवाब देवे हैं। आज मैं बात करूंगा चौधरी गैल। ए चौधरी साहब, यो के रासा हो रहा है? तो ठीक सै, ओ लिया, वो आ लिया, लव मैरिज कर ल्याया, मैं राजी। फिर इसका मतलब यो थोड़ी नी है कि ये सारे रुपये उड़ाए जाओगा उसके गेले। मैं तन्ने नाट्या था ना, अक छोरा लव मैरिज करके घरां नहीं बड़ जेगा। ओ हो हो, ले, वा तो फायदा आली बात थी, भले हल्दी लागी ना फिटकड़ी, गदड़ दणी बहू आ पड़ी, हैं? फिर वो खर्चा किते तो पूरा करेगा। अच्छा, इब वा कहवेगी, वो ए काम करेगा, भर भर झोले ल्यावे, कदे सूट सिमावे है, कदे यो मेकअप का सामान ल्यावे है, कदे खाण का ल्यावे, न्यू तो उजड़ नी जावांगे। मन्ने उलाहने ना दे इब, या बात तन्ने पहले देखनी थी। देखनी के थी? छोरा तो अपना ही है, उसने तो तू समझा सके है। ठीक सै भी, वो कांच ने बुला ले, एक बकड़ा मर रहा है वो। मर रहा के है? भीतरे बैठ्या था, वा बहू कहवे तो बाहर आवे, बहू कहवे तो किते जावे, नी मेरा साला उस कमरे में ही बैठ्या रहेगा। इसा हमने तो कदे नी मानी इतनी रांडां की। रे सुमित, सुमित। न्यू सुनेगा, पहली तो वा कहेगी, कौन सा बोले? तो मकरड़ा काम हो रहा, सुन दिया कोनी कांच। अरे के करता रह गया तू? आ जागा इब, इतना तगाजा भी ना ठावे। ये तगाजा। हाँ बापू, के कहो था? अरे कड़े जा रहा था कल तू? किते नहीं, बाजार में जा रहे थे। ए बेटा, ये इतने खर्चे, इतनी कोई है के बोल रहा है तेरी माँ, वा लोपिंग है। भाई, म्हारे समझ तै बाहर सै ये बात। तन्ने नी बोलना आंदा ना, तू चुप रह। मैं न्यू कहूँ भाई, चल बहू ले आया था, वा बात ठीक सै, तेरा घर बस गया, हैं? फिर इतने खर्चे करने भी जरूरी है के? माँ, तू नू बता, इसका कोई सै के? इब या किमे सामान मंगाओगी तो मन्ने लिया के देना पड़ेगा। क्यां तै? इनका कोई कोनी, इनके सारे घर के मर गए। रांड मारण ने पहले तैयार रहे। मेरे कानी घणी जाड़ बीछण की जरूरत कोनी है। रे फिर मर रहे क्यों थे? इनका घर क्या तू ऊपर को की ब्याह कर रख्या है? घट्टे आया जाया होया करे उड़े। ले, यो भी रासा भाई एक है, हैं? रासा के है माँ, और के कहना उनका तन्ने? अरे, उनके तो सारे खर्चे मुक गए, कोई भात रे, छुच्छक रे, तीज रे, तुहार ले, यू तो अपना हो गया सब किमे खर्चा इब। अच्छा, अपना कोनी मुक गया? लागण जद 15-20 लाख रुपये फिर तो मैंने मेरा पट जे रहे। ओ हो हो, वह तो चलो लाग गरीब आगे भी बहुत खर्चे हैं, इतने खर्चे ना करया कर रे सुमित, धमका दिया करे एक आधी बारी, और तेरे पे ना धमकाई जा तो मन्ने कह। माँ देख, अरे 20 लाख रुपये बचा रखे हैं, उसमें 2-3 लाख रुपये ला दूंगा तो के घाटा है? वा कोनी देखदी बे। जब तन्ने बोली मेरा बेटा लव मैरिज ले आवे कर की। अरे एक भाई उसके छिंदरे मेरा पसंद कोनी, चल आगी थी, पहर आई थी, आड़े तो सूट सलवार पहर ले, तेरे पे कहीं नहीं जांदी, के छोरियां की ढाल पैंट बुशर्ट पहरे हांडे। माँ, मन्ने तो सुथरी लागे है, अर शहर की सै वा, गामां की कोनी। तन्ने सुथरी लागे है, कोई पड़ोसियां ने सुथरी लागण लागी ना तो घर उजड़ जाएगा। नू किसे की हिम्मत कोनी। हिम्मत कोनी, आजकल आली न्यूए करया करे है, ढंग सर के छिंदरे पहर ले, नू कह सारे काम करया कर, चल तेरे खर्चे तो ठा लूंगा, लड़े तो है नू कह मेरी माँ। माँ, काम तो किमे आंदा कोनी उसने, किमे सिखाओगे तो ठीक सै, नहीं उस पर कोनी बने काम। अच्छा, उसने तो खर्चे खर्चे करने आवे हैं। ले बोल, मैडम ने तो काम भी कोनी करना आवे, खाना अरे फिर आवे। तू सिखा दे, तू के करेगी, तू खाट के बीच में बैठी रहे। मैं तो सदा ये काम करे भी मैं करे जाऊंगी के, तू मन्ने कहिए। जा, चाय बना ले एक कॉपी। हाँ, मैं बना लिया हूँ, ना कहिए, नू कोनी कहंदा, "ए बेटी, चाय बनाइयो।" अरे फिर मैं क्यों उसके धोरे जाके कहूंगा? तू कह दे बहू ने। एक तो तू घणा ना बोल्या कर मेरे गेले। रांड ने घणा बोलना दिखा है सारी बर। गूंगा रह जाऊं, इसतै अच्छा। जे तन्ने फोन ने चलाना था, तो घर ने ना रह लेंदी, चुपचाप ले गोबर ठवा दे। मैं क्यों गोबर ठाऊंगी? गोबर ठाण का तो ना आई हूँ अड़े। और के आड़े सिर फोड़न आई सै? यो काम भी घर में आवा सै और करना पड़ेगा यो तो, चुपचाप लाग ले। देख जीजी, बात इसी है, ना तो मन्ने कोई काम आंदा, अर या बात मन्ने पहले बता दी थी उनती कि मन्ने घर का किमे काम नहीं आंदा। अच्छा, तन्ने बता दी अर घर क्यां ने मान ली। तू चिल्लाण क्यां तै लाग रही है? मैं लड़ाई करण खातर ना आई हूँ तेरे गेल आड़े। और के आड़े मेरा मुंह देखण आई सै? तन्ने नू बेरा घेर में जाऊं सूं, तो घेर का काम तो तन्ने करवाना पड़ेगा गेली लाग कने। एक बार कुहा ते 100 बार कुहा, कोनी करूँ, कोनी करूँ, कोनी करूँ। मेरा कोई फर्क ना पड़ता, चाहे किमे कही जा तू मन्ने। अर मन्ने सुमित लेके आया इस घर में, सुमित कहेगा ना वो काम करूंगी मैं। ठीक सै, आगे तेरा सुमित ना ही कहिए, दूध ल्या के दे देगा। जो शाम ना दूध पियो हो ना, वो भी इस घेर में तो जावे सै। अच्छा, और किमे? भोंक ले जितना भोंकणा है, मेरा कोई असर ना हो तेरा भोंकण का। पागल सूं मैं जो भोंकण लाग रही सूं? पागल ही है, न्यू बात करण लागी तो पागल ही है, इसमें कसर के है? अर ना पागल तू तो घणी स्याणी सै, है ना? ये जुल्फ खंडा के हांडी जा, तन्नै शर्म ना आती के? तन्नै न्यू बेरा तू इस गाम की बहू सै। तो रपिये लगा रखे हैं, जुल्फ खिंडाए हांडूंगी, ठीक सै? तू लगा ले सरसों का तेल, चेपी हांडण लाग री बाळां में, खुद का सांग काढ़ राख्या, औरां का और काढ़ै। आई है मेरे ते शिक्षा देण खातर। मैं न्यू कहूँ, चाहे तो चुप चपाली काम करवा ल्या कर, अर ना मैं जांदी रहूंगी इस घर तै। दिमाग खराब करके धर राख्या है, कदे कोई, कदे कोई। ए बुढ़िया, तेरी बहू नै समझा दे, मेरे तै किमे कहण की कोई जरूरत ना है, मन्नै काम बतावै थी वा। के कहवै बुढ़िया, या पाटड़ी दिखै नी, सिर में मार के फोड़ दूंगी सिर नै। मैं ठाली बैठी हूँ के फेर? हाँ? तू मेरा मार देगी, मैं तेरी मार खा लूंगी। हूँ तो कह मैं बीए कर रही हूँ, फलाण कर रही हूँ, ढिकड़ कर रही हूँ, बोलण की अकल कोनी एड बड़ी नै। तो बोलण की अकल तो हमीं नै भी कोनी, जिसा बोलोगे ना उसा बुलवा भी लोगे। मन्नै के कह दिया तेरे तै? हाँ? बोल। तो काबू में ना आंदी के वा बहुत इब लग मैं मेरे बेटे की बहू समझा करदी, अर मैं तन्नै इब समझदी नी कुछ है। हाँ? बुढ़िया किसनै कहा करै है? जिसका बेटे नी हो, खसम नी हो, उसका कोई भी नी हो, वा हो बुढ़िया। तो 16 साल की होगी के इब तू? होगी 16 साल की, कह दूं तन्नै। मैं न्यू कहूँ तू इब भी फालतू बोलै है, इतना बोलण का चज इब भी नी आया है। कदे तू न्यू कह मन्नै बुढ़ी मत ना कह, कदे न्यू कह 16 साल की मत ना कह, और के कहूँ तन्नै, बेबे कह द्यूं। तू बेबे कहवै इतना सासू माँ कह दे, मेरा भी पेटा भर जाएगा और तू भी सुथरी लागेगी कहंदी। मन्नै सुथरी बणन का कोई शौक ना है, मैं भूंडी ठीक सूं। मेरी बात सुन ले, तू इतनी आग बबूला हो के गई कड़ै थी तू? गेर। मन्नै पूछ ले। हाँ। अर ओड़ै खड़ी होकर ना आगी राम तै। क्या तै? आगी, सही आगी। और क्या, काम करण खातर थोड़ा ना आ रही हूँ मैं। सुन ले माँ, अगर घेर का काम मैं करूँ ना, तो दूध ना दे देगी इन तै। ए बे, तू घाट नी, या घाट है, हाँ? मन्नै के कर दिया इसा? मेरे सर पे ना चढ़ा कर तू, ठीक सै? एक तो घर का सारा काम करूँ, और फिर ओहो, फिर यो रोणा क्यां का पड़ रहा? काम कर ले तो, काम का है तो रोणा है थारै। अर के कहा तू कि या दूध ना लेण देगी? तो न्यू बता, दुकान कोनी के आड़ै, हैं? एक थारे घर में भैंस है के, अगर थम हमें दूध नहीं दोगे तो हम दूध पिए बिना मर जावांगे? ए मेरी बात सुन, ये बाबरे खिंडा के घणी मास्टरनी ना बणै, दुकान पर ना बिक जिए, आड़ै तो आएगी थी, ये म्हारी जमाए हवा उड़ावेगी के? या उसकी दुकान पर गई है कोनी, सारे लोगां तै मुंह दिखाया ही जा जा के ना या। ये दुकान पर कद बिकी? जब या गली में नू जा सके है, तो दुकान पर जांदे ना के इसके बांह कटे हैं? तो दुकान पे के सामान लेण खातर जाऊं हूँ, नाचण गाण थोड़ा ना जाऊं उड़ै। मैं नू कहूँ बे, बहू सब कारी है, फिर थारै तो तलै तलै इतनी बेशरम है। यो भी तेरा घर ना है, तू भी इस घर की बहू है, समझ गई? अपणा कान देखै कोनी, म्हामी नै सुणावै है। मैं बहू हूँ ना, तो बहू की ढाल रहूँ, थारे की ढाल ये लक्षण कोनी खिंडांदी। के कहणा चाहवै है माँ? ना डटिए, डटिए तू। ये पैरां में देखिए, ये बैली बुड्ढी पहरा करै के? क्या तै? छोरियां की जुत्ती है ये। अरे, एक के कड़े ऊपर तो देख गल में, इतना तो हम भी ना पहरती। ए, मेरे बेटे कमावै, मेरा लोग कमावै, ज्यान का म्हारे खेत में तै आवै, म्हारै किस चीज की कमी है? अच्छा, तेरे बेटे कमावै, तेरा लोग कमावै, म्हारे तो किमे लागते कोनी वो। म्हारे भी धणी कमावै है, ठीक सै, फिर मत ना भूल। गिर का लिया करो, काम कर लिया करो, मैं कद तू घर के आण देगी जब नै, तू गोल में जांदे तो नू कहूंगे, "ओए, तेरी सासू के भाज के जागी।" हम के मुंह जवाब देवां तो फिर? कौन है मेरी सौकण है? मुंह पे मारया करो, अर थारै पर नहीं लगता, मन्नै बता। क्यों, हमनै जरूरत ना है उनका मारण की, ठीक सै, यो तू घर के आना छोड़ देगी ना। एक जणी कोनी कहंदी, पूरा मोहल्ला कह है। अच्छा। पकड़ ले, किसका मुंह पकड़ेगी? मैं सारा मोहल्ला का मुंह तोड़ दूंगी। मेरे मुंह पे तो पाछे तक कुत्ते भौंक्या करै हैं। रहण दे, रहण दे। हाँ। मेरा आज सीख भली सै तू। भली, थारी शिकल देख के कम है वा। मेरे तो मुंह पे के दिखाओ। सारा गांव म्हारे के हो रहा है? ना, रुको ना, सारा गांव में कोनी आ रही म्हारा बरगी बहू, शिकल देख के ने। हाँ, कोनी आ रही। या बात तेरी पक्की। थारे बरगी बोलणी खतरनाक बेवड़ी, हाँ, हम तो, किसे का कोनी आ रही। हम तो खतरनाक सां, लोगां का खाण नै कोन जांदी। हाँ, अपणे घर में खाण नै कोन जांदी। एक काम करो, थम दोनों लोग मारे थारा। हाँ? दिखा, पैरण का लखण तो उसका देख ले। चल तू पैर ओढ़, ठीक है, तेरा लाग रही एक हाथ की जबान है। नुए लागेगी वा मेरा तो, और उसकी उम्र है पैरण की, ना पैरण दे। ओहो, तेरी उम्र है, दादी बन रही है, तू बोलण की है घणी। तो दादी बन रही सूं मैं, घर में मैं काम करूं सूं एकली, तो दादी भी कोन बनूं के? एक एक काम करे, ऐसा काम तो मैं पैर का घिसरा के कर दूं, हाँ? ठीक सै, घिसरा ले जा, कर ले काम। ले जा। मेरा बस का कोनी, आराम करण दे, सर में दर्द हो रहा सै थारा, तो मैं क्या क्या बंदे ना होंदी। म्हारी सासू आ गाम, सास भी कोन काढ्या करदी, हाँ, अर देख कुकर बोलै है। किमे कोन सिखाया इनके माँ बापां नै। तू हांसी जाण की कहवै था, गया नहीं? जाऊंगा मैं, ये थोड़ी बार में, आण लाग रहा है महेंद्र ट्रैक्टर लेके, सामान ल्याऊंगे वो। उसको क्यों ले जाओगा? बाबू। हाँ बेटा, आजा। एक बात करनी थी। हाँ, बता। हम जावां दिल्ली। हाँ? है के? दिल्ली के करेगा? दिल्ली। नौकरी लग गया बाबू मैं। यार, बहुत अच्छी बात है। ये तो खुशी। नौकरी लाग गया, खुशी की बात है। हाँ, तो इब ओड़े रवांगे मामी। मामे का के मतलब, लिया भी जाओगी? और के? अरे, या तो आड़े काम कोन करदी, ओड़े कर लेगी। माँ, इसकी भी नौकरी लागी सेती है। अच्छा, अच्छा। दोनों ने इंटरव्यू दे रखा था माँ ने। ठीक है। ओह, बड़ी अच्छी बात या तो। ठीक सै बेटा, दोनों आड़े सुथरी ढाल रहियो आपणे, अर सुथरे सेट होइयो। न्यू कहूँ रे सुमित, भूखा ना रहिए, या तो जा रोटी आड़े पोंदी हो तो या ओड़े पो, कदे इतना भूखा मार दे बेटा। ना के चाहो, जान दे, लड़ाई करवाना चाहो के म्हारी? ए बे, मेरे छोरे ने समझाऊं हूँ, तन्ने कुछ नहीं कहंदी। तो ये भी मेरा चिंता करने की कोई जरूरत कोनी। ओड़े कंपनी है ना, आप देओगी खाना भी। तुम चालो ना, खाना पीना वो दे देंगे बेटा। हाँ। बस भी। फिर ठीक सै, जान दे। मामी तैयारी कर रखी है, जावां थोड़ी देर में। आज जाओगे? इब्बे जाना पड़ेगा बाबू, तड़के तो ज्वाइन करना है। अच्छा रे। हाँ। तो हमें तो आप जमा खड़े पैर बात बताओ हो। तेरी माँ की क्या गाल दे रे बेटा, पहला बता दे रे तो। बाबू, फोन तो उनका इब आया था, ये फोन आंदे मन तरती बताई दी। चलोगे कि नहीं चलोगे? चलो। भी ओड़े तो मेरा बटुआ में तो पीसे ले जाइए और किमे खाण पीण का ले लियो तामे बेटा। ठीक सै बाबू। और दाव रहियो बेटा, है? ठीक है। दाव यार रही हो तो उड़े रहण दे। रे बालक से लाग गया, सौ बुद्धि पलट जाएंगी पाछे उड़े रहे पाछे। मन्ने तो ठीक आड़े रही का सुख नहीं गई का, मन्ने तो के ठीक है कटी तेरी छाती पर तो बिगी। जो ये तमाशा देख लिया हो, तो अपने बारे में भी सोच ले किमे, आपां ने भी जीना सै आगे। मुंह धो के आई है के? के बात है? पूछूं मैं तन्ने। कौन कर रहा हो रे तमाशा? वो झोला ठा के जा लिया, दिखे कोनी के तन्ने? अब वो भी मन्ने बतानी पड़ेगी। देश टपा हो रखो, तन्ने देश तै मतलब सै के? तो तेरा काम तै मतलब। देश की बात ना करती, तेरा भाई जा लिया वो बन्नो ने लेके शहर में। जान दे फिर, ठीक सै। अच्छा। कलेश में तो पैंडा छूट गया उरे। के कहना चाहवे, कलेश में तो पैंडा मतलब? सारी बात खुद के ऊपर मत लेके जावे, तन्ने कोनी कहंदा मैं। तू मन्ने कह भी क्यों कर सके है? तन्ने नाज कड़वा लागे है के? तन्ने और कोई कोनी मिल्या नी लड़न खातर, मैं देख लिया। तो किसके गेल लड़ूं जाके ने? मैं तन्ने आराम तै नू बोलूं हूँ। अरे धणी बीर सां, लड़ाई के सिवाय तो आराम तै ही बैठ के बात करण की होया करें। फिर तेरे तो वा चीज माणसां आली टाकी है कोनी। तो वो ही बात करण आई हूँ। इब आराम तै बोलूं हूँ। वो देख शहर में लिकड़ गए हैं लोग लुगाई, अर इब चुप चपाला घर तै न्यारा हो ली। मन्ने कोन रहना इस घर में। अरे इन फाटक तै परला पासा शहर ही सही है। हाँ तो फिर चाल, कमरा लेके रह ले। मैं किमे कोन कहूँ, मेरा बस का कोनी इनका गेला रोज की रोज झगड़ना करना, या तो सीधा मुंह कदे बातें ना करती। तू करा है? ये भी या क्या से लड़न लगी तेरे गेल? न्यारा होना है। ऊसर सिंडी सै वहाँ। अच्छा, ऊसर सिंडी सै, नौकरानी सूं इस घर में, सारा दिन मैं लागी रहूं काम पे। वो तो अपनी बन्नो ने लेकर जांदा रहा, उठ गया अड़े तै। फिर वो तो कामयाब हो गया, उड़े नौकरी लाग गई, हाँ। हम भी, अब तू कैसा है हमको? बुआ का जागी, या दिमाग खराब करने लाग रही मेरा। हाँ, तो चले, बांगड़ा ठाकी चले जाऊंगी। ओट लेंगे म्हारे घर के, बुआ के ओटा कौन की? मन्ने न्यू आप तो धक्के दे दे काढी। तो ओड़े सेट हो गए, नौकरी लाग गए, अर तामे न्यारे हो गए, दुनिया थूकेगी। थूकण दे माँ, थूका तो भी सै। मैं कोनी हुंदा तो, मैं कोनी हुंदा। हम रोटी पो के खावांगे। क्या तो कोनी हुंदा? मैं कोनी हुंदा न्यारा। लुगाई भी ना सार लेगा? हाँ, सार लेंगे। ठीक सै तो मैं जाऊं झोला ठा के ना, जब तो लुगाई भी ना सारना है ना, तो रह तेरी माँ धोरै, या दे देगी तन्ने रोज गुलगुले पकोड़े तार कने। या ये तामी नहीं आई थी जद भी दिया करदी। तो इब के फांसी आगी, इब क्या तो कोन देंदी, इब तो इसने बुद्धि गी के। ए फर्राटो, ए सुन ले, डट जा, कदे तो समाई ते बात कर लिया करे। समाई है कोना इस घर में, समाई होंदी तो मन्ने बोलना ही कोन पड़ा रे। तू जा है कि पिटेगी। यो तेरा धणी है, यो किमे अपना घर का नौकर कोनी, इसने कुकर डांटण लाग रही है तू। तो इसने तो देख ले के कहवे है, जा है के पिटेगी, नू लुगाई घर बसाया करे के, आऊंगी बोड़ कने, तन्ने मैं बताऊंगी। चल, चल। लुगाई घर बसाया करे के, ए आदमी ने कितना सुना है। मन को बेटा, इसका जरा जी है ना, हो जाए न्यारा। आड़े तो रहोगे, दिखे तो जाओगे, इसी बेरा नी तन्ने कड़े लेके उतर जेगी, फिर के करांगे? आड़े कोन कहंदी। और? शहर में कह जाए। शहर में हर यो ढूंढ एड बड़ा कल्ला है, इसमें हमें रहण जोगे होगे बस। मन्ने कोन बेरा माई। दुनिया थूकेगी, नू कहेंगे, बेटे बहू दो दो, और ये बूढ़ा बूढ़ी एकले रोटी पोवर खावे। किस किस ने जवाब दूंगी? तो मैं कोनी हुंदा। तन्ने तो होना पड़ेगा भाई, अगली का नखरा ए कोन लिया दिया पड़ता। ये फिर टोह के भी तामी ले आए थे। फिर टोह के ले आए थे तो इसका माथा पर लिख रखा था के इसी नहीं मड़ेगी। ये खामखा की आफत मेरे गल में घाल दी माता हमने। या ले दे जब करे कौन सा, कोई सबल कोन पड़ती पाए। भाई, आजकल वाली बहुआं की ये चाल है। वा बात न्यारी थी, पहलड़ी लुगाई डरया करदी, मैं तो तेरा बाबू कह दिया करदा, नुए कर लिया करदी। हैं भाई, यो काम न्यू करना, यो न्यू करना। ये तो भाई ना सोच लिया ना, वो करके रहूंगी। हो जा बेटा न्यारा। ठीक सै माँ, जो कर ठीक लागे न्यू कर ले। नाश्ता पाणी।